तो दिमाग खराब, धान फरत हे इहाँ, कोठी में धान हे, अउ भगा, भगो बे। अच्छा, अउ नइ देबो ता? भाई कोचा, ए बेच के कोचा, ई सामक टुरी कही मोला मोसा। धर तो रे भड़ुआ ला। का होगे रे? ओ, कहाँ आथस? ओ, छेरछेरा बर आ रहेन ओ, छेरछेरा बर। का दुख ला बताओं गुड्डू, ए साल घर में ना धान पान होय, ना कुछ होय, अब ते धान मांगे बर आथस बेटा, हम का धान ला देन रे। कोठी के धान ला दे दे ओ। लबरी छस हो, ओ दे, ओ दाई बतात कोठी में धान हे, तेला दे, दे सोच बाय, छेरछेरा के दिन भी कंतरी पना करथो भाई तुमन। हाँ, हाँ, दे, दे, देथों ना। समझना चाहिए, साल में एक बार आथे बने देते हो, काठा काठा धान लाते हैं। हाँ, ले देवता। तारा बेटा, पीतल के तारा, जल्दी जल्दी विदा करो, जाबो दूसर पार। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आप सब्बो झन ला छत्तीसगढ़ के पहली तिहार छेरछेरा के आप सब्बो कोई ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। संगवारी हो, यही बोलना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ के पहली तिहार छेरछेरा, वो अपन संस्कृति ल कभी मत भुलाओ यार। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।